आ काले वडली में लाखा जी हरजी जी वागड़ा नवापुरा, इणारे खेतर में आ बीज पड़ी है। ठीक है, अठे खाडो कीधो, पासो हो, अठे वो खाडो कीधो, अठा ती खाडो करे, ए सड़ियो पासा ए वीकरियो जो खासी बू, ए सड़ियो अठीन वीकरियो है, ठीक है। पछे अठा ती ओ, कीकर बुई जो अठा ती आ दौड़ी, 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 दौड़ी बुई। दौड़े न पछे आ इन खेजड़े सीधी सड़ी। जो पूरा सड़ियो खेजड़ी रे गोडरा और गोड ने सीरियो बे फाड़ कीधो है। अरे अठे सड़िया पड़िया, एक ठेठ जाए वो बठे सड़ियो, अठे पड़िया ये। ये गोडरा सड़िया है, ये अतरा मोटा मोटा ये पड़िया। ठीक है, इन ठिकाणे मारे बाजरी वायोली है, ये मोटा मोटा सड़िया पड़िया है, ये मोटा मोटा सड़िया पड़िया है, अतरा मोटा मोटा एकदम सड़िया पड़िया है। लगभग 20-20 फुट उडाड़िया है, 20-20 फुट सड़िया लगा गया है। अन आ खेजड़ी, अठे वेन सीधी, अठे वेन सड़ी, अठे वेन सड़ी जो ओ खेजड़ो बाड़ो फाड़ियो, बाड़ो बे फाड़ कीधो है। ठीक है, वो अठे वेन पासो वो बे फाड़ कीधो, वो बे फाड़ कीधो है। ये खेजड़ो मोटो है, जूनो खेजड़ो है, मोटो है, एकदम मोटो खेजड़ो है, बरोबर। इन बे खेजड़े माथे वेन खेजड़े पड़ी, इन खेजड़े वेन सड़ी है। अमर खेजड़ी है मोटी, जूनी खेजड़ी। बरोबर। ये मोटी खेजड़ी है। आज बार मूं भाळवा आयो के जरे मने ठा पड़ी हो, मैं जालन आपणे बाजरी भाळे ना हो। जरे ठा पड़ी हो के खेजड़ा है। यो। जब पूरा अन मैं एरंडा है जो उकणवा आया था, मैं के हालो एरंडा उकणे ने आवा, बाजरी भाळे ने आवा। आयो के ओ नतीजा देखियो खेजड़ी रो, तो आ हालत कीधोली है।